एक भेरे रस्ते तां वेंदे वताए फ़क़ीर एक चांदीअ जी डबली लधी। जॾहिं उनखे खोलियाई त ख़ुशबू पखिड़िजी वई, छाकाणि त उन में खथूरी पयल हुई ऐं फ़क़ीर अहिड़ी ख़ुशबू कॾहिं बि न सुंघी हुई। तंहिं करे फ़क़ीर मुंझी पियो त अलाए जे छा आहे। जे कंहिंखां पुछंदसि त चोर सम्झंदमि। इहो सोची ख़ामोशीअ सां घर हलियो आयो ऐं माउ खे चयई, अमड़ ॾाढी बुख लॻी आहे, मानी पचाए ॾे त खावां। ऐं माणस अटो पे ॻोहियो त फ़क़ीर अची उहो अटो उन डबले में उल्टे छॾियो। माणस पुछियो त अबा उहो छा आहे जंहिंमें ॾाढी सुरहाण आहे। उन ते वतायो फ़क़ीर ख़ामोश रहियो, छो त उनखे बि ख़बर कान हुई त छा आहे। फ़क़ीर सोचियो, वणंदड़ शइ आहे, जोखो कोन पहुचाईंदी। जॾहिं खथूरी पकल मानी तयार थी, फ़क़ीर खाइण शुरू कयो। माणस पुछियसि त अबा ये ख़बर पतो पियो त छा आहे। वताये फ़क़ीर सादगीअ सां विराणियो, ख़बर नाहे अमड़, अलाए जे छा आहे। दोस्तों, जेकॾहिं असांजा वीडियो अव्हांखे पसंदि अचनि था त वीडियो खे लाइक ऐं शेयर कंदा ऐं चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। महिरबानी।